तेरे कहाँ का डोकरा, हम कौन हूँ मालूम है तेरे को? हैं? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। हैं? मेरा नाम है गड़बड़ सिंह। हैं? और मैं उसका मुंशी। मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। इसका नाम है गड़बड़ सिंह। अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अबे डोकरा करत हे। टिंगे टिंग। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ, हाँ। अच्छो अच्छो का पागी बोचक जाता है। अबे डोकरा। किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी। जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, हाँ। व्यवस्था? क्या चीज का व्यवस्था? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी? वाह। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। आंधरा रोगहा रे। चेचका बोबका, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गए आंधरा। अरे यार मुंशी। जी, जी। वो तरिया खाले में हमारा ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना? अरे हाँ, हाँ, हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ए, अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? अरे नहीं, नहीं यार, मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखाओ, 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 दिखाओ। हाँ, ये देख। हाँ यार, एकदम बड़े बड़े भैंसा जुहा सन लिखा है। हाँ। लेकिन यार मुंशी। जी, जी। यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एनते तेनते हो जाता है। सब जदर कदर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, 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 हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को। तब उगले कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ए, ये क्या हिंदू है बे? ए, हिंदी, हिंदी। हाँ, वैसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या पैती तेलीन का? अरे, वोला छत्तीसगढ़ी कथे। तो कैसन वाले सुनाओं? हाँ, हिंदी वाला सुनाओ। हिंदी वाले? हाँ, हाँ, हाँ। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। क्या आवाज है। साला मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल रे। वही उबुक चुबुक होगा का है। चल, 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 सुना रे, सुना रे। आवारा हवा का झोंका थों, आ निकलत हे पल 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 ले। ई रहा बोबका। मैं इसको अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थों। अब मैं तो तुम्हर मारे पोका थों। साला ये कनी पोका। ओकर ले ज्यादा समोसा में मसाला डालता है का? वहीं डालूंगा साले बाथरूम में, वहीं पोंकते रहना, पोकर्रा कहीं का। अठिया अठिया के का। चले, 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 दूसरा वाले सुना। दूसरा वाले। आई हो। रेंगा ले, रेंगा ले, पिंटू के मौसी। हाँ, अब ये लड़ंगा डोकरा हा ओकर पापा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथों। इहाँ के रवैया नोहे। नोहे, नोहे, नोहे। जालबांधा ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु हो दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। अही, अतिक लंबा के। अउ पोकर्रा मंडल ओकर नाव या। कैसे डोकरा, ओतिक जान ले तो टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब। चरे, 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 सुना अब रे। का किसे? आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। वाह, वाह, वाह। देख रे, देख रे, ये बठवल मिर्गी आथे का रे, कच्चा कोमर ला सुंघारे। चरे, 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 सुना रे, सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। आए ला गोरसी बइठे ला मुंशिया। अभी क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी बीजा नइ होय, पोचवा हे का, थोथना ल टोरबे? हर सवाल, अरे यार मुंशी। जी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचैया टुरी यार। अरे बला, बला, बला। बुलाऊं? हाँ, हाँ। हेलो संगीता। मैं तो नो हों रे। टुरी लाते लात कुचरी टुरी पार में, ते टुरा चित्त पर गे रे। मुझे अच्छा लगा। आए लगी कि क्या? अरे वो संगीता। क्या ही? अरे तोर खोपा ला बहिरी मत निकालबे। क्यों? अरे कोनो फूल समझ के तोड़ दिही। ऐसी? ए टूरी पार के टूरा मन बहुत हरामी हे। हाँ। कोनो एटम बम समझ के फोड़ दिही। रहा ले ले, रहा ले ले। अरे फोरहू त फोरहू, फिर ये डोकरा के ला तको सुनो रे। ये कोनो फूट गे त तुम्हर दूनों झन के, अउ कोनो पोंक दिस ते मोर एके झन के। हेलो संगीता। हाय, हाय। का तोर हाय, हाय? उधर। डोकरा कहीं के। अरे धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता, धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता। रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका। अजी सुनते हो? सुना ना। अजी हवा चली की पत्ती ही टूट गई। हाँ। अजी हवा चली की पत्ती ही टूट गई। हाँ, हाँ। अजी प्यार धुई की दिल ही टूट गई। माँ कसम, मेरा दिल तो एकदम धक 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 करता है यार। ए टूरी गोठ ला सुनिस, ए टूरा के जी ला धक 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 करथे। मैं दोनों साफ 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 करथे। ओ गोरी। क्या ही? हाय, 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 हाय। क्या हुआ? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। ऐसी। अरे इकर पाछू कहाँ पड़े हस? हाँ। खबले जोड़ी मोला बना ले। वाह रे 1.5 इंची। अरे वो संगीता। क्या ही? अरे हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। ऐसी। हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। हाँ। भगवान की कसम। हाँ। ये दोनों झन के थोथना ला वो खसवाहा कुकुर चाटे। तोरे नी चाट डारतिस डोकरा। अरे वो संगीता। क्या ही? अरे कुछ तो सुना मेरी जान। अजी क्या सुनाऊं मेरी जान? अरे कुछ तो सुना मेरी गाय खतम हो गे गा। ये दे, ये दे, ये दे। अरे एकर कोई नहीं हे गा। कोई नहीं हे, कोई नहीं हे। आव गाँव वाले मन आव। आव माई पिला आव। एला माटी देबो। हाँ, हाँ। माटी नहीं देबो तेला भूंजबो। खो, खो। दिल मेरा धड़के रे। जियत हे, जियत हे, जियत हे। शोला जैसे भड़के रे। आई का कथे वो दिलरुबा, यूं ना दिलों पर सुरिया चला, दीवाना को यूं ही ना जला, यूं ना दिलों पर सुरिया चला। बस कर ये टूरी, बहुत दिनों के बाद नजर के सामने में हंस रहे। अरे चांद चुपके चांदनी शर्मा गई। किस्मत में थी गोरी, जो नजर के सामने में आ गई। बस कर ये टूरी, जब ते मोर नजर के सामने में हस, मैं ह तोला जरूर गले लगाहूं। ओ, आज जेन टूरी मैं सर के समझत रहे हों, लेकिन आज वही टूरी मोर जगमग के भाग गे। तैं नहीं जाना टूरी। अरे ठाकुर सतवंत सिंह कोई भी काम ल करथे, सोच समझ के ही करथे। मैं ह चुप करके तोर इंतजार करहूं, तैं जरूर आबे। किन एकला कुत्ता कहाँ लागे रे? ए, खटिया म आना, बत्ती बुझाना। खटिया म आना, बत्ती बुझाना, लगाना जुगाड़ के। दुनिया जाय साले भाड़ में, दुनिया जाय साले भाड़ में, दुनिया जाय साले भाड़ में। रुक जा टूरी। हाँ, ये लइका मन कते डाहर चल दिस जी। आज का हक बने नाचत रहिन भी हमन हा। अरे दौलताराम, अइसना तोला का मिल गे दौलताराम? का तैं मोर सिकरती मुंशी के संग में कनिहा ल मटका मटका के नाचत हस? ठाकुर, अरे मैं तो मोर बगीचा म आज मड़ई हे कहिके सोच सोच के भारी खुश हों ठाकुर, लेकिन तैं आज कइसे अपन रस्ता ला भुला गेस, मोर बगीचा में घुसर गेस? ए दौलताराम, ना तो मैं कोई रास्ता ल भूले हों, ना मोर कोई याददाश्त कोई कम हो हे। शेर हमेशा आगू डाहन चलथे दौलताराम, सामने से पंजा मारथे। मैं ह गांव के ठाकुर हों, ठाकुर। लोगन मन मोर सामने में सर झुका के इज्जत से बात करथे। अरे मोर पास में धन हे, दौलत हे, रुतबा हे, पोजीशन हे। यहाँ तक देख, ये चारों मुड़े म मोर जमीन फैले हवे, जेकर बीच में तो 2 एकड़ के बगीचा हवे। ये ह मोला पसंद आ गे हे दौलताराम। तोर बगीचा तैं मोला दे दे, ताकि मैं राधा के नाम कर सकंव। का बोलेस ठाकुर? तैं कथस कि मोर बगीचा ला दे दे। अरे, ये बगीचा म कतका मेहनत करे हों, तोला अंदाजा हे ठाकुर? हाँ? अरे, एक एक रुपया सकेल सकेल के, सकेल सकेल के बगीचा ला सिरजांव। एक एक बाल्टी पानी रुको रुको के ये पौधा ला तैयार करे हों। अरे, इही तो मोर सब कुछ आय ठाकुर। अरे, ये बगीचा ला मैं तोला दे दूं, मोर एक झन बेटा हे, वो का बुता करही ठाकुर? ए दौलताराम, अरे मोला काकरो नहीं सुने के आदत घलो नहीं हे। मैं एकर बदला में तोला सोना चांदी रुपया पैसा सब कुछ ले दे बर तैयार हों, लेकिन हर कीमत में ए तोर बगीचा ल तैं मोला दे दे। सुना तो संगवारी हो, ये कतना जिद करत हे बगीचा बर, अउ ये ठाकुर नहीं माने। संगवारी हो, ये मोर जमीन नहीं खरीदना चाहे, ये मोर जमीन खरीदना चाहे। अरे, ये मा मोर आत्म सम्मान के बात हे। चल ठीक हे ठाकुर, मैं तोला अपन बगीचा दे बर तैयार हूँ, लेकिन तैं ये बगीचा के कीमत दे सकत हस ठाकुर? ए, दिल खोल के मांग दौलताराम, मैं तोला सोना चांदी रुपया पैसा सब कुछ ले दे बर तैयार हों, कभी अपन जबान से कभू नहीं पीछे हटूं मैं। अइसे? त मैं कुछ मांगहूं त देबे? ते मांग के तो देख दौलतराम। एक बार अउ सोच ले ठाकुर, किया हुआ वादा कभू पूरा घलोक नहीं होय। एक बार सोच ले, ते वादा पूरा कर डारबे। ए दुनिया भर के बात ल छोड़ दौलतराम, मैं जो ते कहत हों तेला मान जा। अइसे? त सुन, ते जब अतिक पन जिद करथस ना, चल तोर बगीचा ला दे बर तैयार हूँ। पर तहूँ तो जानत हस, तहूँ एक झन बहिनी के भाई हस। ए बात तो मैं जानथों दौलतराम। महूँ एक झन बेटा के बाप हूँ। हाँ दौलतराम, हाँ। तोर बहिनी राधा ला मोर बेटा कृष्णा बर देबे का? नमक हराम! हराम! कसम माँ भवानी दुर्गा की। हैं? मोर बहिनी राधा के नाम तोर जबान में आइस कइसे? हैं? का मैं तोर से प्यार से बात करेंव दौलतराम, ते मोर सर में चढ़ के नाचत हस? कभी अपन औकात ल देखे दौलतराम? अरे धोती अउ कुर्ता पहने हस, जाके देख बेटा, एकर से अच्छा कपड़ा मोर घर में नौकर मन पहिनथे। अरे पहिनत होही। जे ते खाना खात होबे दौलतराम, ओकर से अच्छा खाना मोर घर में कुकुर मन खाथे। वहू ला खात होही। तैं का सोच के रखे दौलतराम? अगर ठाकुर के बहिनी राधा मोर घर में आके बहू बनही, हमर मन के जिंदगी संवर जाही। ये तो भूल हे दौलतराम, भूल। अरे दिन के समय में खुला आंखों में सपने देखना बंद कर दे। हाँ। खुला आंखों का सपना कभी साकार नहीं होय। नहीं होय। अगर सपना साकार करना चाहत होबे, तो जिंदगी में तीन बात बहुत जरूरी है। अउ का बात हे? समय, पैसा अउ नाम। जे दिन में तोर पास तीन बात चल आही, त चल आबे बड़ी प्यार से मोर बहिनी राधा ला अपन घर के बहू बनाए बा। ये तैं नहीं बोलत हस, ये तोर धन के गर्मी बोलत हे, गर्मी। अरे बेटा, समझते ना, त मैं तोर बाप के बरोबर हूँ, मैं तोर पिता तुल्य हूँ। मोर इज्जत करते, सम्मान करते रे बेवकूफ। ए दौलतराम, तैं कइसन इज्जत के बात करथस? अरे तुमन असन गरीब के इज्जत मोर जूता के धूल होथे। देख दौलतराम, मैं तोला बार बार समझावत फिर भी तैं नहीं मानत हस। अउ 2 एकड़ के बगीचा के होते हुए तैं अति गरीब हवस। तोर पास में कमी हवय ते रुपया। अरे दुनिया भर के बात ला छोड़ ना दौलतराम, ए रुपया रख अउ अपन बगीचा ला मोर बहिनी राधा के नाम कर नाम। हाँ दौलतराम, रख ले दौलतराम। वाह ठाकुर वाह, देखा डरेस ना अपन रंग ला। अरे मैं तो तोला भगवान समझत रहे हूँ, मोर पड़ोसी हे, मोर मदद करही कहिके, लेकिन तैं तो मोर धरती माता ऊपर नियत ला गड़िया दे हस। ठाकुर, अरे ये धरती मोर महतारी हे, अरे इही धरती में मैं जनम धरे हूँ, इही धरती में मैं मर जाहूँ। अरे कोनो रुपया पइसा मा अपन महतारी के कोई सौदा करथे का? अरे का कीमत लगा हस तैं मोर धरती माँ के? अरे तोर औकात हे कि मोर जमीन ला खरीद सकस? बेटा, अरे कोनो पैदा नहीं होय ये दौलत राम के जगह खरीदने वाला। अरे ये रुपया पइसा ला मैं का करहूँ? एला तिही चाट ले। पर पंछी भोजन करे, के तन भंडारा हो, मरना गे परदेस में, पर जात सगा न हो। अरे दौलतराम, आज मैं तोला प्यार से रुपया देंव, तैं ठोकर मार के रख देस। ए मोर पाँव हरे बेटा, जे जगह में पाँव रखथों दौलतराम, ओ जगह घलो मोर हो जथे। ये कलयुग हे दौलतराम, कलयुग। यहाँ ना तो बादशाह का चलेगा, ना इक्का का चलेगा। ये सब तकदीर का खेल है दौलतराम। यहाँ सिर्फ सिक्का मेरा चलेगा। हाँ मुंशी। जी ठाकुर साहब। जे बगीचा रुपया पैसा में अब ना सही, हाँ। तो फोकट में सही। ला स्टाम्प पेपर और लगा साले दौलतराम के अंगूठा। हाँ ठाकुर साहब, नेक काम में कोई देरी करूंगा ठाकुर साहब। बेटा दौलत राम, तेरा यही काम, इसमें अंगूठा लगाने का काम। लात की देवता, बात से कभू नहीं मानी मुंशी। हाँ, हाँ। जब जमीन अउ जायदाद न रही, हाँ? तड़प तड़प के मरही दौलत राम, हाँ। हाँ, हाँ। वाह ठाकुर वाह। अरे सियान आदमी ला, अरे एक अकेला बगीचा में देख के ते कुछ भी करे जात हस ठाकुर। आज कोनो संग में मोर कोई औलाद रहतिस ना, तब तोर मजा चखातिस। अरे भगवान के घर में देर हे ठाकुर, अंधेर नहीं हे। अरे तोला धन दौलत ऊपर अतिक घमंड हे ना ठाकुर, अरे अतिक आगी असन भभकत हस। अइसे समय आही बेटा, अइसे बुताबे तोला समझ में नहीं आही। अरे कसम हे धरती माँ के, मैं भी तोर घमंड के एक दिन चूरा चूरा ना कर दूं ना बेटा, तो मोरो नाम भी दौलत राम नहीं। भाग जा हरामखोर! आय! दुनिया जाय साले भाड़ में, दुनिया जाय साले भाड़ में, दुनिया जाय साले भाड़ में। सेगाटे! आवत हो, आवत हो, आवत हो, आवत हो। बंसी! ए, ते तीरे मत आ, जा अंडा चिला खा। एती आ बंसी! एती आ! आवत हों मोर ददा। कस रे नमकहराम हो, जब मैं बगीचा में नहीं रहंव बेटा, त कोन टूरी ला बगीचा में बला के फुदुक फुदुक करके नाचत रथो? आदत के बस। कइसे रे मुंशी? हाँ ठाकुर साहब। ओ टूरी कोन हे? ओ संगीता हे ठाकुर साहब। ओ, अउ का करत रहिस बेटा? ओ हमर मन सन फुदुक फुदुक नाचत रहिस हे। अउ ओकर संग में तहूँ नाचत रहे? हाँ। दादा! दादा! ओकरे सेती मैं कहेंव, अरे तीर में मत आ, मत आ, तोला खजवात रथे। हाँ, सिकटी। हाँ, ठाकुर। जानथस सिकटी, दिन का हे तेला? आज तो रविवार हे। अरे नहीं रे सिकटी। हाँ। आज मोर जन्मदिन हवय। अच्छा। लेकिन ओ साले दौलत राम जो हे ना, हाँ। पूरा किरकिर में बदल के रख दिस। अरे पूरा खदर मसर कर दिस। वइसे आज मोर बहिनी राधा अवइया हे। कहाँ रथे जी? जेन हा पढ़ाई करे बर रायपुर शहर में गे हे। अच्छा। आज दोपहर के गाड़ी से अवइया हे। हाँ। जाव, दोनों झन मन ला सुंदर लेके आहू। ठाकुर। हाँ। तोर बहिनी ला देखे नहीं हन, न चिन्हे नहीं हन, त हम कोन ला धर के लाबो? अरे ओ सिकटी। हाँ ठाकुर। मोर बहिनी राधा मोरे जइसन हवय रे। तोरे जइसन हे? सेम टू सेम मोर जइसन ही हवय। वइसन में तोरे सरी गर्रा में सा। अब तोला कइसे लगिस? अंडा भुंजी कस लगिस। अरे ओ सिकटी। हाँ ठाकुर। मोर कहे के मतलब हे रे, मोर बहिनी राधा लाखों में एक हवय। अच्छा। अरे घुंघराले घुंघराले बाल, हाँ, हाँ। अउ गोरे गोरे गाल हवय। क्या बात है। जइसे ते मोर बहिनी राधा ल देखबे रे, हाँ। ते पहचान जबे। त हमन जान ठाकुर। जल्दी जाव। चल। चल, चल। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। जाग पड़ेगी मुझे, जाग पड़ेगी मुझे जग छोड़ना। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। Oh my God! देखिए ना यार, मैं तो भैया जी को कॉल की थी कि भाई साहब, मुझे ले जाने के लिए एक सिक्योरिटी और साथ में सहेली भेज देना करके, लेकिन यहाँ पे आके देखती हूँ तो न सिक्योरिटी का पता और न सहेली का। मगर मैं जाऊँ तो जाऊँ कैसे? उंडा तुंडा जा। अच्छा, थोड़ी इंतजार करके देख लेती हूँ, कहीं सिक्योरिटी और सहेली साथ में आए तो उनके साथ चली जाऊंगी। हाँ। बाप रे, बाप रे, बाप रे, भयंकर। काकर बड़े दुर्घटना यार। काकर का गिर गे रे? अरे धमधा के ट्रैक्टर में टूरी पार के गाड़ा खुसर गे रे। हाँ। ए, चढ़ गया ऊपर रे। ए, चढ़ गया ऊपर रे। टूरा के ऊपर में टूरी रे। डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा। माँ, मैं किस में टकरा कर गिर गई यार। इंचक बिना खूंटा गाड़ा में हे। कहीं मेरे सामने में आएगी ना, उसको इतना मार मार के सारे उसकी नानी याद दिला दूंगी। तू ये है पागल देहाती गंवार कहीं का कि इडियट साला, क्या तेरा आँख नहीं दिखता? माँ कसम, टूरी क्या साट मारती है यार। अरे, अरे, अरे। त मोर आँखी नी दिखे, नी दिखे, तोरो आँखी दिखे नहीं का वो? चुप पागल, साला ऊपर से शकल और बात करता है बेवकूफ कहीं का। अपनी शकल देखियो कैसे दिख रहा, बंदर की तरह। वाह, त तोरे चेहरा ल दे देबे का वो? ज्यादा बकबक करेगा ना तो सीधा जूता उतार के मारूंगी। हाँ। डेरी हाथ में जमा रो घला। मोर दिमाग खराब मत कर, नहीं तो महूँ पाथरा म फेंक के मार दूँ। वाह रे पोचवा बरी खवैया, पथरा म फेंक के मरैया। हाँ, मैं तो अपने हाथ में पर्स पकड़ी थी, कहाँ चली गई थी? हम तो नहीं जाना रे दादा। हम नहीं जाना है। अच्छा, तो ये चोर है साले, मेरी पर्स चुराने आया था। अरे मेरी पर्स को तो उसके बाद जाना, गंवार कहीं का। चोट्टा के टूरी पार में झोरा चोरा ला हस बे, टूरा पार के। त मोर झोरा ल दे ना वो। पागल, क्या रे, मैं तेरी थैला का ठेका ली हूँ क्या? वहाँ पे पड़ी है, जा उठा और यहाँ से गेट आउट हो जा। गो। उदु, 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 तो झोरा म का धरे जाई? अंडा फोकला ल धरे। धर, माई पीला उसन के अउ खाहू। संगवारी हो, मोला का मालूम यार, शहर के टूरी मन इसने मारथे कहिके। अरे, टूरी पार के मन मारथे रे। लेकिन हमला इकर से का मतलब यार, हमला तो शहर में कमाए ला जाना है ना। बस, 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 ये हरे हमर छत्तीसगढ़ के भाकलू नंबर। बिल्कुल भाकलू, लू, लू, लू। लेकिन हमको इनसे क्या मतलब यार? क्या मतलब जी? अरे हमको तो राधा को लाने के लिए जाना है ना। हाँ, जाना तो है, लेकिन गाड़ी कितने बजे आएगी? हाँ, तुम ऐसा करो, वहाँ दे दुकान वाले भैया को पूछो। हाँ, ओ दुकान वाले भैया। क्या है? ओ दुकान वाले भैया। बोल ना बे। अरे, ओ 10 बजे के